आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों। हाल ही में लखीमपुर विधानसभा केंद्र के जुजुंग पहाड़ कालभाट के नीचे से बरामद हुए एलईडी बम संकर्षण से जुड़े 4 आरोपियों को पुलिस प्रशासन ने किया गिरफ्तार। चल रही है कानूनी कार्रवाई। कछार के जिला उपायुक्त कीर्ति जोली तथा हैंडलूम संस्थान के वरिष्ठ कार्यकर्ताओं की मौजूदगी में आनुষ্ঠাनिक तौर पर शुरू हुआ 3 दिवसीय हस्ततांत मेला। कृषि कानून रद्द किए जाने के मुद्दे को लेकर कई किसान संगठन के उद्योग से शिलचर शहर में निकाला गया विक्षोभ रैली। किसानों की मांगों की आपूर्ति का किया गया अपील। पूरे देश के साथ संगति रखते हुए लामनी क्षेत्र में भी पालन किया गया विश्व नारी निर्यातन विरोधी दिवस। आयोजित किया गया जागरूकतामूलक सभा। महिलाओं को जागरूक होने का किया गया अपील। संविधान दिवस के अवसर पर संविधान प्रणेता बाबा साहेब राव अम्बेडकर के प्रतिमूर्ति पर किया गया श्रद्धांजलि। आयोजित किए गए कई कार्यक्रम। करीमगंज जिले में छाई खुशी की माहौल। बेकार युवक युवतियों को स्वनिर्भर किए जाने के उद्देश्य से कछार जिले में आयोजित हुआ दक्षता विकास संबंधित कार्यशाला संकल्प। जिला उपायुक्त ने सभी स्तर के युवा वर्ग को सहयोग का किया अपील। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। हाल ही में कछार जिले के लखीमपुर विधानसभा केंद्र के जुजुंग पहाड़ क्षेत्र में कालभाट के नीचे से आईईडी बम बरामद किए जाने पर पुलिस प्रशासन को लोग जहां शाबाशी दे रहे थे, तो इसी दौरान पुलिस प्रशासन ने खुफिया सूचना के आधार पर इस बम के संयोजन किए जाने के संपर्क में 4 लोगों को गिरफ्तार किया गया है। सूत्रों के अनुसार पकड़े गए लोगों के नाम 31 वर्षीय अब्दुल शाहिद, जिसका घर लखीमपुर बांसकांदी पार्ट 2 में बताया जा रहा है। दूसरा व्यक्ति का नाम है 31 वर्षीय सलाउद्दीन सिराज, जिसका घर लखीमपुर बांसकांदी पार्ट 2 क्षेत्र में है। और 35 वर्षीय अहमद हुसैन, जिसका घर गोविंदपुर पार्ट 1 में बताया जा रहा है। सोनाई विधानसभा केंद्र के क्षेत्र में यह व्यक्ति रहता था। साथ ही 39 वर्षीय एक महिला, जिनका नाम नकीबुल निशा बताया जा रहा है, जिनका घर जयपुर माई विलेज इलाके में है, उनको भी गिरफ्तार किया गया है। बहरहाल चारों आरोपियों को गिरफ्तार किए जाने पर पूरा मुद्दे का खुलासा हो चुका है और इस संबंध में पुलिस सुपर रमनदीप कौर ने आम जनता तथा संवाद माध्यम को जागरूक भी किए। जो आईडी मिला था उसके तहत हमने केस रजिस्टर किया। ड्यूरिंग इन्वेस्टिगेशन अभी तक हम 4 लोगों को अरेस्ट कर पाए हैं। उन 4 लोगों में से एक महिला भी हैं, रकीबुल निसा, जो कि अभी तक की इंफॉर्मेशन के हिसाब से पीएलए का सोर्स हैं। एंड ये जो बाकी लोग हैं ये नेटिव हैं लखीमपुर एरिया के, और महिला जो हैं वो उनका जयपुर एरिया की नेटिव हैं। सो अभी इन्वेस्टिगेशन चालू है इस सिलसिले में, बट वी आर श्योर कि विल गो टू द वेरी रूट ऑफ द होल कॉज। इसका क्या एग्जैक्टली माई थिंक कि कारण अभी हम ढूंढ रहे हैं। एग्जैक्टली जो हमको अभी तक का मिला है, इट कुड हैव सम कनेक्शंस विद सम ऑर्गेनाइजेशन, बट अभी वी आर नॉट एबल टू एग्जैक्टली पिन पॉइंट द थिंग। कनेक्टिविटी इफ वी से वी कैन से कि मोडस ऑपरेंडी अभी तक जो हम देखे हैं वो सिमिलर है, उसके आगे सिमिलरिटी कहना मुश्किल है इस टाइम पे। तो टारगेट किसका ऊपर किया है? फर्स्ट इंफॉर्मेशन के हिसाब से इट वाज टारगेटिंग मणिपुर ऑफिशियल्स, बट वी विल बी फाइंडिंग इट एनी फर्दर। शिलचर में कछार के जिला उपायुक्त कीर्ति जोली के मौजूदगी में प्रदीप प्रज्वलन के जरिए हैंडलूम सामग्री का मेला व प्रदर्शनी कार्यक्रम आयोजित किया गया। गौरतलब है कि 3 दिवसीय इस मेला प्रदर्शनी व विक्रय कार्यक्रम को लेकर लोगों में उत्साह की माहौल देखने को मिल रही है। हैंडलूम एंड टेक्सटाइल कार्यालय के सामने यह कार्यक्रम आयोजित किया गया। कार्यक्रम में लखीमपुर के विधायक कौशिक राय तथा कई और हस्तीगण मौजूद थे। मणिपुरी डेवलपमेंट काउंसिल के चेयरमैन रीना सिंह, कछार के जिला उपायुक्त कीर्ति जोली व दूसरे हस्तियों की मौजूदगी में कई पहलुओं पर आलोकपात किया गया और हैंडलूम सामग्रियों के इस्तेमाल के साथ साथ लोगों को कर्मसंस्थान
दिए जाने के कई गतिविधियों पर भी आलोकपात किया गया। इस दिन के उद्घाटनी कार्यक्रम में मणिपुरी डेवलपमेंट काउंसिल के चेयरमैन रीना सिंह, असिस्टेंट डायरेक्टर उत्पल कुमार शर्मा, असिस्टेंट डायरेक्टर हरिलाल सिंह, हैंडलूम ऑफिसर अब्दुल मनाफ व दूसरे वरिष्ठ हस्तियों ने कई मुद्दों पर अपने अपने आलोकपात किए। साथ ही सिंगेरबंद लखीपुर क्षेत्र के क्लस्टर डेवलपमेंट प्रोजेक्ट से उत्पादित हस्तकला सामग्री व प्रदर्शनी तथा विक्रय केंद्र के शुरुआती तौर पर सभी स्तर के लोगों को सहयोग किए जाने का अपील किया गया। रविवार तक यह मेला व प्रदर्शनी चलेगा। इस प्रोजेक्ट के अधीन 360 महिला बयन शिल्प के साथ जुड़े हुए हैं, जिसके चलते लोगों में काफी उत्साह के माहौल देखने को मिल रहा है। अनुरोध जनाइছো আপোনালোকে সহায় কৰক আমাক, অৰ্থাৎ হস্ততাঁতৰ লগত জড়িত হওক, হস্ততাঁত বচাই ৰাখক। আপোনালোকৰ যদি সহযোগ নহয় আমি কোনোতে সাকসেস হ'ব নোৱাৰো। গতিকে আজি এই মঞ্চৰ পৰা আমাৰ সৌভাগ্য, এই মঞ্চতে আমি পাইছোঁ আপোনালোকৰ সেই অঞ্চলৰ স্থানীয় বিধায়ক মহোদয়, আমাৰ যে কাছাৰ জিলাৰ জিলাধিপতি কীৰ্তিজলী ডাঙৰীয়ানী, লগতে সমাজকৰ্মী ৰীনা সিংহ ডাঙৰী আমাৰ ইয়াত আজিৰ সভাত উপস্থিত থাকি সভাৰ হোষ্ট বঢ়াইছে। লগতে তেওঁলোকে আপোনালোক বিভিন্ন ধৰণৰ দিহা পৰামৰ্শ দিব আৰু সকলো দিহা পৰামৰ্শৰ লগতে আপোনালোকে আগবাঢ়ি আপনার ভবিষ্যৎ জীবন উজ্জ্বল করক, আপনার ইকোনমিক আপডেটমেন্ট ডেভেলপ করুন। আমাদের এই সিঙ্গিরবন ক্লাস্টারের আমি বলবো কর্ণধার, ওনার হাত দিয়েই সিঙ্গিরবন ক্লাস্টারে আরম্ভণী হয়েছে। যদিও বর্তমানে উনি সহকারী সঞ্চালক হস্ততাঁত বস্ত্রশিল্প বিভাগ করিমগঞ্জে কর্মরত। मैच करना है वो देखने के लिए आज आए हैं। आप देखेंगे प्रोडक्ट्स बहुत ही सुंदर है। मैं पब्लिक को भी रिक्वेस्ट करती हूँ, आइएगा, आप लोकल प्रोडक्ट्स को प्रमोट कीजिएगा। हमारे ज़िले के वासी बनाए हैं तो हम किसी और से क्यों ले। एंड ये बहुत ही सुंदर कॉटन सो ऑर्गेनिक एंड बहुत ही हैंडमेड, प्यार से हैंडमेड है। जितना डिमांड बढ़ेगा उतना सप्लाई हम कर पाएंगे आपके सपोर्ट के हिसाब से। ये हमारे महिलाएं कर रहे हैं, इनके उपाधि के लिए प्रमोशन बहुत ज़रूरी है। मैं सभी को रिक्वेस्ट करती हूँ, आज आप स्टॉल देखे हैं, आइएगा, फैमिली को लेके आइएगा। बहुत सारी चीज़ें हैं जो आप खरीद सकते हैं एंड बल्क ऑर्डर प्लेस करने से एडवांस में और ज़्यादा प्रोडक्शन भी हम स्केल अप करते हैं। स्वरोजगार और स्वनिर्भरता के क्षेत्र में क्या प्रभाव पड़ सकती है इस एग्जीबिशन के जरिए? जो आप आज देखते हैं, ये हमारे जो वीवर्स कम्युनिटी है वो बेलेग काम करते हुए ये पैरेलली काम चला रहे हैं। প্রথমে আপনার নামটা জানতে চাইব। আমার নাম হচ্ছে ঋতুপর্ণা মিত্র। আমি হাইলাকান্দিতে থাকি আর শিলচর আমাদের কাছাড় জেলার ক্লাস্টারে কাজ করি এজ এ ডিজাইনার। তো এজ এ ক্লাস্টার ডিজাইনার আমি এখানে আমার কালেকশনগুলো এক্সিবিশনে পার্টিসিপেট করেছি। তো এটাকে খান শাড়ি বলে। দিস ইজ ফ্রম মহারাষ্ট্র। তো তো এই ধরনের হ্যান্ডলুম প্রোডাক্টস আমরা তৈরি করে থাকি। এটা দেখুন, পিওর সিল্কের উপরে জারির উইভিং করা রয়েছে, জারির বর্ডার রয়েছে আর জারির ছোট ছোট উইভ মোটিভ করা রয়েছে। সো আপনারা সবাই আসুন, আমাদের এক্সিবিশন ভিজিট করুন, আমাদের হাতের বানানো জিনিসগুলো দেখে যান, আমরা খুব আনন্দিত হব। ধন্যবাদ আপনাকে, আপনি আপনার মূল্যবান সময় দিলেন। राज्य व केंद्र सरकार की ओर से लगातार आंदोलन के बाद किसी कानून रद्द किए जाने के चलते लोगों में उत्साह के माहौल देखने को मिल रहे हैं। विभिन्न वामपंथी संगठन के कार्यकर्ताओं ने राज्य व केंद्र सरकार के खिलाफ क्षोभ व्यक्त करते हुए विक्षोभ जुलूस निकाला। कई दफा मांगों को लेकर निकाले गए इस विक्षोभ जुलूस सिलचर के कई क्षेत्र का परिक्रमा कर वापस रांगीखाड़ी क्षेत्र में जाकर संपन्न हुआ और इसी दौरान कछाड़ के जिला उपायुक्त को एक स्मारक लिपि भी प्रदान किया गया। দিল্লিতে অনুষ্ঠিত হওয়া কৃষক আন্দোলন সমস্ত ভারতবর্ষকে আজকে একটা পথ দেখানোর জায়গাতে গেছে। আমরা উৎফুল্লিত এর জন্যে যে সরকার যেসব যে জায়গাভাবে রাষ্ট্র পরিচালনা করছে সেটা জনগণের স্বার্থের বিরুদ্ধে সেটা করছে। প্রতিদিন রাষ্ট্রের জায়গাগুলো বিক্রি করছেন, সরকার দ্রব্যমূল্য বৃদ্ধি আকাশ ছোঁয়া হচ্ছে, সাধারণ মানুষের নাভিশ্বাস উঠছে। এই জায়গাতে কৃষক আন্দোলনটা ঐতিহাসিক জায়গাতে পৌঁছেছে, যেখানে যে আন্দোলনের সাথে জড়িয়ে গেছে শ্রমিক স্বার্থ, যে আন্দোলনের সাথে সাধারণ মানুষের স্বার্থ জড়িয়ে গেছে। তাই আমরা বারবার বলছি শ্রমকোর্টও বাতিল করতে হবে। এটা আমাদের ঘোষণা যে শ্রমকোর্ট বাতিল করতে হবে এবং যত সময় পর্যন্ত তারা এটা করছেন না তত সময় পর্যন্ত আন্দোলন চলবে। এই সরকারের পতনের বিরুদ্ধে সমস্ত ভারতবর্ষ জুড়ে যে আন্দোলন প্রতিশ্রুতি দেন, একটার পর একটা অনেক প্রতিশ্রুতি দিয়েছেন, কিন্তু আমরা সেই প্রতিশ্রুতিতে আমরা আশ্বস্ত নই। আমরা বলছি যে এভাবে পার্লামেন্টের মাধ্যমে যে এই আইনটা পাস করা হয়েছে, একইভাবে
পার্লামেন্টের প্রসেসের মাধ্যমে এই আইন বাতিল করতে হবে। সুতরাং যতক্ষণ না পর্যন্ত পার্লামেন্টের মাধ্যমে আইন বাতিল না হবে এবং অন্যান্য যে দাবিগুলো আমরা উত্থাপন করছি সেটা পূরণ না হবে ততদিন পর্যন্ত আন্দোলন চলবে এবং সেই দাবির পরিপ্রেক্ষিতে আজকে সমস্ত ভারতবর্ষের ব্যাপী সমবেত কৃষক মোর্চা এবং শ্রমিক সংগঠন ঐক্যবদ্ধভাবে আজকে আন্দোলন প্রতিবাদ। पूरे देश के साथ संगति रखते हुए लामनिक क्षेत्र में विश्व नारी निर्यातन विरोधी दिवस पालन किया गया। साथ ही इस अवसर पर एक जागरूकतामूलक सभा का भी आयोजन किया गया। लामनिक क्षेत्र के NF रेलवे मजदूर यूनियन संगठन के कार्यालय में यह कार्यक्रम आयोजित किया गया। महिला शाखा के उद्योग से आयोजित इस कार्यक्रम में DM तथा DRM के वरिष्ठ कार्यकर्तागण मौजूद थे। इस दिन के कार्यक्रम में मजदूर यूनियन वोमेन्स विंग की संपादिका मधुमिता देवपाल व दूसरे हस्तियों ने विस्तारित खुलासा भी किए। मैं मधुमिता देवपाल, मैं लामनिंग लेडिज उइंग्सर सेक्रेटारी हूँ। आज जे आमी एक प्रोग्राम कर यार पर आज 25 नवेम्बर इलिमिनेशन भायलेंस एगेन्स्ट वोमेन डे। यू दिन आमी गोटे विश्व आज यू दिन पालित हो आछे नारी निर्यातन बंद करिबले। नारीर ऊपर जे अमानविक अत्याचार हो आछे हेतुर एगेन्स्टत हेतुर एवारनेसर कारणे आमी आज एटू प्रोग्राम करिछु। आमार दिनर भागत आमार इयाते एक धुनिया सेमिनार होइसे ऑन द टपिक वोमेन एम्पावरमेंट और दुपरियार पिছত आमी 4:30 पर एक प्रोग्राम करिछु। ताते भेरियास कालारफुल प्रोग्राम आছিলে, डांस आছিলে, डांस ड्रामा आছিলে और किबा किबि आছিলে, सबे मिली आमी ताते करिछु। বাইদেউ আমালোকৰ চেনেলৰ মাধ্যমত আপুনি গোটা নাৰী আপুনি কি মেছেজ দিব? मैं ये कब विचारूँ इज द टाइम फर इक्वेलिटी, इज द टाइम फर जेंडार इक्वेलिटी। सो आमी नारी पुरुष सब एक आमी सबे एकेलगे हाथे हाथ राखी कांधत कांध मिलाई आगुवाई যাব লাগিব। যদি এনেকা যাব পাৰো তেনেহলে আমাৰ দেশৰ উন্নতি হ'ব। भारत के संविधान प्रणेता बाबा साहेब भीमराव अम्बेडकर की पुण्यतिथि के अवसर पर उनको श्रद्धा ज्ञापन किए जाने के उद्देश्य को सामने रख भाजपा कार्यकर्ताओं को उद्देश्य से करीमगंज जिले में बर्नाट भव्य कार्यक्रम आयोजित किया गया। कार्यक्रम में राताबाड़ी के विधायक विजय मालाकार, जिला भाजपा सभापति सुब्रत भट्टाचार्य, निर्मल वणिक, दीपक दास, धीमान राय, कृष्ण दास व दूसरे हस्तीगण मौजूद थे। कार्यक्रम को लेकर लोगों में काफी उत्साह की माहौल देखने को मिली। इस दिन बाइक रैली निकाला गया और संविधान प्रणेता डॉक्टर भीमराव अम्बेडकर के जीवनादर्श पर कई वक्ताओं ने इस दिन अपने अपने मतों का बखान भी किए। জানার ব্যবস্থা করে যদি কেউ দিয়েছেন তাহলে আমাদের মাননীয় প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র ভাই মোদীজি করেছেন। আজকের এই যে যাত্রা, এই যাত্রা ভারতীয় জনতা পার্টির নেতৃত্বে পুরা ভারতবর্ষে বিজেপির নেতৃত্বাধীন সরকার বানিয়েছিলেন। আর এই সরকারের যিনি মুখিয়া ভারতের প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র ভাই মোদীজির নেতৃত্বে যখন 2014 সরকার হয়েছে, 2014 সরকার হওয়ার পরে তখন আমরা ভীমরাও আম্বেদকর সম্বন্ধে বলেন আর এই সংবিধান সম্বন্ধে বলেন নতুন করে আমরা জানতে শিখেছি এবং সংবিধানকে নতুন করে বুঝার আমরা এই ভারতবর্ষবাসী আমরা চেষ্টা করছি। আমরা জানি এই কংগ্রেস সরকার আজকে এই যে স্বাধীনতার 75 পরে এই 75 বছর পূর্তি হওয়ার পরেও আমরা অনেক কিছু থেকে বঞ্চিত আছি। কেন বঞ্চিত আছি? এই যে দেশ, এই দেশের নেতৃত্ব তখনকার সময় কংগ্রেসের হাতে ছিল। আর যারা নেতৃত্ব দেওয়ার মতন ব্যবস্থা ছিল, দেশকে আগে নেওয়ার মতন ব্যবস্থা ছিল, ওনাদেরকে কংগ্রেসের নেতৃত্ব, কংগ্রেসের নেতারা ওনাদেরকে পিছিয়ে ফেলে রেখেছিলেন। আজকের দিনে যিনি আমরা জানতে প্রোগ্রাম এখানে উপভোগ করেছি, আমাদের ভীমরাও আম্বেদকর বলেন, নেতাজি বলেন, শ্যামাপ্রসাদ মুখার্জি বলেন, ওনার মতন নেতৃত্বরা যদি এই দেশকে 10-15 বছর 20 বছর নেতৃত্ব দিতেন তাহলে আজকের যে এই 50-60 বছর যে আমাদের এই 70-75 বছর লেগেছে আজকের এই দেশ এই জায়গায় আসতে, তাহলে এত দিন বা এত সময় লাগতো না। समाचारों में लेते हैं एक छोटा सा विराम। ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি রোড শিলচর। ফার্নিচারের জগতে উত্তর পূর্বাঞ্চলের একমাত্র নির্ভরযোগ্য প্রতিষ্ঠান ফার্নিশিং পয়েন্ট। অত্যন্ত কম খরচে ও সুলভ মূল্যে মজবুত টিকসই ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি শিলচর। এখানে আপনারা পাচ্ছেন বেডরুম সেট, সোফা সেট, প্রিমিয়াম চেয়ার, ফ্রিডম চেস্টার, স্মার্ট ফার্নিচার এবং রকমারি প্লাস্টিকের আইটেম। এছাড়াও নীলকমল, কার্লন, কসমো এবং বিভিন্ন কোম্পানির উন্নত মানের আসবাব এবং
ফার্নিচার। উল্লেখযোগ্য হোলসেল শোরুম হচ্ছে রাধা মাধব রোড বিলপার ইন্দ্রপ্রস্থ হোটেলের পাশে এবং রিটেল পয়েন্ট হচ্ছে শ্যামাপ্রসাদ রোড শিলংপট্টি শিলচর। দূরভাষ 03-842-26-16660 এবং 94-350-72166। তাই উন্নত মানের ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি রোড শোরুম রাধা মাধব রোড বিলপার শিলচর। ঝড় ঝঞ্ঝা যাই আসে, ছোট বড় যে বাড়ি দেওয়াল সব সহ্য করবে, দৃঢ় বছর বছর চলবে। বরাক ভ্যালির নতুন পরিচয়, দৃঢ়তা আরেক নাম ভ্যালি সিমেন্ট। ভ্যালি স্ট্রং, ভেরি स्ट्रॉन्ग। आंधी हो या तूफान, छोटा घर या मकान, ये दीवारें सब झेलता है, मजबूती से सालों चलता है। बराक वैली की नई पहचान, मजबूती का दूसरा नाम वैली सीमेंट। वैली स्ट्रॉन्ग, वेरी स्ट्रॉन्ग। सुबह की पहली किरण निकलते ही हम चल पड़े असम की उस शान की ओर जिसे हम चाय पत्ती कहते हैं। असम के नामचीन चाय में से एक जिसे सभी दिल से पसंद करते हैं। आड़े टेढ़े रास्ते, वो पंछियों की चहचहक और खूबसूरत वादियों से होकर आखिरकार हम पहुंचे असम विश्वविद्यालय में। वहां से करीब 5 किलोमीटर की दूरी तय करके हम पहुंचे रोज कैंडी टी स्टेट पे। वहां पहुंचते ही एक अलग ही नजारा, एक अलग हमने पूरा चाय का बगान देखा। हम पूरा दिन बगानों में घूमते रहे। का गिरना, पानी की बूंद गिरते ही मिट्टी की वो खुशबू, आह। मैंने फट से गर्मा गर्म चाय बनाई और उसे पिलाया। या हो सर्दी, बस एक कप रोज कैंडी टी, हेल्दी भी टेस्टी भी। समाचारों के अगले चरण में वृत्तिमूलक प्रशिक्षण के माध्यम से बेकार युवक युवतियों को स्वनिर्भर किए जाने के उद्देश्य को सामने रख कछार जिले में दक्षता विकास का कार्यशाला संकल्प आयोजित किया गया। असम स्किल डेवलपमेंट मिशन के अधीन शुक्रवार को शिलचर के गांधी भवन में आयोजित इस कार्यक्रम में कछार के जिला उपायुक्त कीर्ति जोली ने प्रदीप प्रज्वलन कर कार्यक्रम का अनुष्ठानिक तौर पर उद्घाटन किया। इस कार्यक्रम में जिला उन्नयन आयुक्त राजीव राय, सिकुना ITA के सीनियर प्रिंसिपल A.K. नाग, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज के एशियन डायरेक्टर संजय चौहान व दूसरे हस्तीगण मौजूद थे। बिगेस्ट प्रॉब्लम इज एप्लीकेशंस बहुत आ जाते हैं, एक पोस्ट के लिए 5000 एप्लीकेशंस आ जाते हैं। स्किल्ड पर्सनल इसमें बहुत कम है। सो देयर आर जॉब्स इन द कंट्री, ऐसा नहीं है कि अनएम्प्लॉयमेंट हाई है, बट स्किल सेट जो चाहिए एम्प्लॉयर को वो मिल नहीं पा रहा। उस बेसिस पे आपको प्लानिंग करना होगा, उस बेसिस पे आपको टारगेट कहाँ है सोचना पड़ेगा। आज in India we are around 1.4 billion population. We are the most dynamic market. We are the most demanding customer. इनके finances, इनका खाना, इनका पीना, इनका सोना, इनका बिजली, इनका रास्ता, इनका WhatsApp. In every service there is a lot of employment that is available. कहीं ना कहीं हम अपना imagination कम कर सकते हैं, but jobs की कमती नहीं है। Honorable Chief Minister has also announced 1 lakh plus jobs.
इसमें जिंदगी में एक चीज याद रखना है, मैं आपको रिक्वेस्ट करती हूँ कि जो आपकी मंजिल है वो शायद आज ही ना मिले, बट जब तक मिल रहा है आप इन द मीन टाइम अदर स्किल्स सीख सकते हैं। सीखना एक पूरी जिंदगी की एक जर्नी होती है। गांधी जी ने फेमसली बोला था कि जो आदमी स्टूडेंट फॉर लाइफ हो सकता है उसके जिंदगी में कभी भी किसी भी चीज की कमी नहीं हो। एंड ही सेज लर्न लाइक यू हैव ऑल द टाइम इन द वर्ल्ड, लर्न इट थॉरली एंड लर्न इट प्रॉपर्ली। तो स्किल सेट आपको डेवलप करना होगा बेस्ड ऑन द मार्केट रिक्वायरमेंट। आज आप देखेंगे व्हाट्सएप आपने सोचा नहीं था कि हर किसी के फोन में होगा। हमारे मम्मी पापा जो जनरली फोन से कंफर्टेबल नहीं है वो भी व्हाट्सएप यूज कर रहे हैं। अभी अभी व्हाट्सएप में मनी पेमेंट का भी इशू इंट्रोड्यूस हुआ है। दैट मीन्स आप जैसे कोई स्किल्ड पर्सन जो कोडिंग जानता है वो व्हाट्सएप कंपनी में बैठ के ये आइडिया लाया है कि व्हाट्सएप मनी एक्सचेंज कैसे कर सकते हैं। उसका फाइनेंशियल ट्रांजैक्शन के लिए क्या कोडिंग हो सकता है, क्या सिक्योरिटी मेजर्स लेना पड़ेगा बिकॉज इट्स फाइनेंशियल मैटर। ऐसे हर चीज में हमारे सिन्हा जी ने बोला है इंस्टाग्राम। टुडे इंस्टाग्राम हैंडलर करके एक जॉब है। हाफ द सेलिब्रिटीज एम्प्लॉय समबडी हु इज कॉल्ड एन इंस्टाग्राम हैंडलर। इनका क्या डिग्री है, इनका क्या स्किल सेट है, उन्होंने खुद से सीखा है, इंटरनेट से सीखा है। आज के दिन में इंटरनेट के वजह से आई डोंट थिंक किसी की भी कमी होनी चाहिए। व्हाइट हैट जूनियर, यूडेमी, कोर्सेरा, देयर आर सो मेनी फ्री कोर्सेज इन द इंटरनेट। बेस्ट यूट्यूब है। आप उनको बताइए we will take you forward, we will take you and we will showcase this in the different level of competitions and all. So that's also like to share. Next slide please. All in this platform sitting here, please visit the Facebook site, please visit the Twitter site, please visit the Instagram site so that you come to know whatever is happening in the skill ecosystem. Next. So, end of this entire discussion, we will have a lot many resource persons sitting with us, and इसके बाद में if you have any question, end of this entire session, we will have a question answer session. वो आप हमारे साथ discuss कर सकते हैं. We have a team, we have a training provider who will guide you, who will take you, कि आप लोग कौन सा course, आप लोग का कौन सा training करना चाहिए. So this is what exactly about the ASDM and the Sankalp project is basically giving awareness. बराक उपत्यका कीड़ा पत्रकार संस्था के कार्यकर्ताओं द्वारा शिलचर जिला क्रीड़ा संस्थान के संपादक विजेंद्र प्रसाद सिंह के साथ एक विचार विमर्श सभा आयोजित किया गया। सवालों के घेरे में कई सवालों का जवाब देते हुए जिला क्रीड़ा संस्थान के भूतपूर्व संपादक विजेंद्र प्रसाद सिंह ने कहा कि जिन 20 सदस्यों की मताधिकार इन दिनों बंद कर दी गई है उन्हें आवेदन के आधार पर फिर से लागू किया जाएगा। अगर वे लोग आवेदन करते हैं तो कुछ शर्त के आधार पर उन्हें यह मत प्रदान किए जाने का या फिर बीजीए में अपने वोट प्रदान किए जाने का अधिकार फिर से वापस दिया जाएगा, लेकिन संविधान को पीछे छोड़कर नहीं। संविधान को सामने रखकर ही अपनी संविधान के मूल्यबोध को सामने उजागर करते हुए उसे मानते हुए उन्हें यह कार्य करना पड़ेगा। कई और पहलुओं के बारे में इस दिन उन्होंने पत्रकारों के साथ बातचीत के दौरान विस्तारित खुलासा किए। এখন সবথেকে মজার ব্যাপার হলো যে সংস্থাগুলোকে ডিফাইন করা হয়েছে সেই সংস্থার যারা মুরব্বীরা আছেন, আমি আপনাকে বলে রাখছি, আমি নাম বলছি না, যে কোনো এক সংস্থাকে আমরা ডিফাইন করেছি সেই সংস্থার একজন প্রিন্সিপাল এসে আমার কাছ থেকে অ্যাসোসিয়েট মেম্বারশিপের ফর্ম নিয়ে গেছে যে আমরা শিলচর জেলা ক্রীড়া সংস্থার সাথে অ্যাসোসিয়েট মেম্বারশিপ হয়ে থাকতে চাই। এবং শিলচর জেলা ক্রীড়া সংস্থা থেকে আমি আজকের দিনে আপনাদের মাধ্যমে জানিয়ে রাখতে চাই প্রচার এবং প্রসারের জন্য যে শিলচর জেলা ক্রীড়া সংস্থা যে 20টা সংস্থার অ্যাফিলিয়েশন ক্যান্সেল করেছে আগামী বিজিএমে এই 20টা সংস্থাকে আমরা অ্যাসোসিয়েট মেম্বারশিপ দিয়ে দেব যদি ওনারা আমাদের কাছে অ্যাপ্লাই করে। প্রচার এবং প্রসার হয়ে গেল। খেলাধুলাই করতে চান তো না অন্য কিছু? কিটা খেলাধুলা তো বুঝলাম না, খেলাধুলা করতে চান তো মানে ব্যাট নিয়ে মাঠে নামতে চান তো না বলে লাভ মারতে চান তো শিলচর ডিএস এর যদি আপনি অ্যাসোসিয়েট মেম্বারশিপ নিয়ে নেন আপনি সব পাবেন। হ্যাঁ বুঝলাম না, এই তো আপনিও করে প্রচার এবং প্রসার, আমি প্রচার এবং প্রসারের জায়গাটা তৈরি করি কিন্তু এই ডিসিশন থেকে আমি কিন্তু সরব না দিয়ে যদি প্রয়োজন মনে হয় আমি নিজেকে সরিয়ে দেবো। যদি এইরকম কোনো পরিস্থিতিতে যেতে হয় এই সিদ্ধান্ত থেকে আমি বলবো। আদালতে যাবেন? হ্যাঁ
আদালতে যাবেন? আদালতে যাওয়ার প্রশ্ন কেন হলো, দেখুন আপনি যত সময় পর্যন্ত ডিএসএতে আছেন, ডিএসএর আপনি একজন অফিস বিয়ারার, আপনার ডিএসএর নিয়ম কানুন মানতে হবে। কিন্তু আজকে এই গেটের বাইরে গিয়ে বিজয়েন্দ্র সিং তার নিমন্ত্রণে কোন জায়গায় যাচ্ছে বা সেখানে কি কথাবার্তা হচ্ছে, প্রত্যেকটা ব্যাপার কিন্তু আমাদের নলেজে থাকে না। ঠিক আছে, আমি আগেও বলেছিলাম, সেই প্রসঙ্গটা কিন্তু আপনি বলেছিলেন। আমার কথা হলো যে জীবনে পরিষ্কার থাকাটা উচিত। যে গভর্নিং বডি মিটিংয়ে বসে আমরা সিদ্ধান্ত নিয়েছিলাম যে এটা হলে শিলচর যে জেলা ক্রীড়া সংস্থার জন্য ভালো, সেটা আমার নিজের প্রিন্সিপালের কথা। আর যদি আমার পছন্দ ছিল না, সেই মিটিংয়ে দাঁড়িয়ে আমি জেনারেল সেক্রেটারিকে আমার প্রতিবাদটা বলতাম, আপনি লিখে রাখুন, আমি কিন্তু আপনার সঙ্গে একমত না। আমার প্রশ্ন হলো এই ব্যাপারে আমরা কেন দুই মুখ নীতি নিয়ে চলবো? আপনার কাছে গিয়ে আপনার মতো, আমার কাছে গিয়ে আমার মতো না। আমি তো কোনো জায়গায় বলিনি, এবং আমি শিলচর ডিএসএস 20 বছর গভর্নিং বডি মেম্বার ছিলাম। আমি তো অনেক ফাইট করেছি বাবুদার সঙ্গে শিলচর ডিএসএর অনেক মত নিয়ে। আমি জিবির ভিতরে যে কথা বলেছি, জিবির বাইরে গিয়েও আমি সেই কথাটা বলেছি। আমি তো কোনোদিন কাউকে এইভাবে, আমি যদি জিবির যে মিটিংয়ে আমি আছি রিতেনদা, আজকে এখানে বসে আপনাদের সামনে অনলাইন আমি কথাবার্তা বলছি, আর ঠিক বাইরে গিয়ে যদি আমি সেই কথার থেকে আমার অবস্থান পাল্টাই, তাহলে তো আমি ব্যক্তি না দাদা, আমি তো মেরুদণ্ডহীন একটা প্রাণী। ঠিক আছে, সেটা তো আমাকে বজায় রাখতে হবে আগামী দিনে। সেটার ব্যাপারে আমার ব্যক্তিগত কোনো অভিমত নিয়ে লাভ নেই। যারা করছেন ওনারা ভালো বুঝেই করছেন সেগুলো কাজ। আচ্ছা, আমার স্টেট বডিগুলো, হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ, এটা যে ক্রাইটেরিয়া আছে শিলচর ডিএসএ সবকিছু ফুলফিল করে, মানে স্টেট অ্যাসোসিয়েশনের ক্রাইটেরিয়াটা 100% বিকজ শিলচর ডিএসএ এমন একটা অ্যাসোসিয়েশন যে যদি কোনো চিঠি আমরা পাই নাই, আমরা 90% চেষ্টা করি সেই ইভেন্টে পার্টিসিপেট করার জন্য। বলে 3টা আমার কাছে চিঠি এসেছে, জুনিয়র, সাব জুনিয়র, সিনিয়র। আমরা সিদ্ধান্ত নিছি যে আমার কাছে জুনিয়র টিমটা নাই, সাব জুনিয়রও নাই, কিন্তু সাব জুনিয়র আমরা চেষ্টা করবো এইবার পাঠানোর একটা কথাবার্তা চলতেছে, সিনিয়র টিমটা আমরা দেখব। আসাম ক্রিকেটের প্রত্যেক টুর্নামেন্ট আমরা খেলি। আসাম ফুটবল অ্যাসোসিয়েশনের রিকোয়েস্টে ক্ষীরোদ বড়ুয়া টুর্নামেন্ট আমরা করিয়ে দিলাম, 1.5 লক্ষ টাকা শিলচর ডিএসএ খরচ করিয়ে দিল এক অ্যাসোসিয়েশনের খালি নিমন্ত্রণে বা রিকোয়েস্টে। আসাম টেবিল টেনিসে আমরা প্রত্যেকবার টিম গিয়া র্যাঙ্কিং এবং ইন্টার ডিস্ট্রিক্ট টুর্নামেন্ট খেলিয়ে আইতাছে। আসাম ব্যাডমিন্টনের র্যাঙ্কিং এবং ইন্টার ডিস্ট্রিক্ট খেলিয়ে আইতাছে। আপনারা কোন না যে কোন জায়গায় শিলচর ডিএসএ, শিলচর অ্যাথলেটিক্সে যাইতাছে, সরি শিলচর একটা সাইডে যদি স্টেট বা ন্যাশনাল টিমে খেলতে লাগে আর ট্রায়াল গেমে যেতে লাগে, আপনারা কি চেঞ্জ করেন? কি চেঞ্জটা কি রকম আপনারা? থ্রু স্টেট অ্যাসোসিয়েশন আসাম অলিম্পিকের সঙ্গে আমাদের যদি সাপোজ স্টেট টিম হইতাছে শিলচর পাঠাইতেছে, কিন্তু সেই কনসার্ন স্টেট অ্যাসোসিয়েশনের নির্দেশে, আমারে অন্য কেউ নির্দেশ দেয় না। যদি ন্যাশনাল যেতেছে তখন ভায়া স্টেট আসাম অলিম্পিকের কোনো ভূমিকা নাই। কেন আমি যতগুলো প্লেয়ার আপনার কাছে চিঠিপত্র হয় সব স্টেট অ্যাসোসিয়েশনে, কনসার্ন স্টেট অ্যাসোসিয়েশন, ভলিবল, हॉकी, क्रिकेट, फुटबॉल, बैडमिंटन, कौन-सा स्टेट एसोसिएशन का। पिछले 1 साल से लगातार आंदोलन के बाद किसान आंदोलन के सामने आखिरकार घुटने टेका भारत सरकार के सशस्त्र बाहिनी ने। सारा भारत कृषक सभा कछार जिला कमेटी के उद्योग से पूरे देश के साथ संगति रखते हुए शिलचर में भी विक्षोभ जुलूस निकाला गया। शिलचर के नरसिंह तोला मैदान से यह जुलूस निकलकर शहर के प्रमुख राजमार्गों का परिक्रमा करते हुए वापस संस्थान कार्यालय में आकर संपन्न हुआ। किसानों की सभी मांगों की आपूर्ति के साथ साथ अहम कार्रवाई किए जाने पर भी कई वक्ता ने आलोकपात किया। रोजमर्रा के सामानों की कीमतों में वृद्धि, मूल्य वृद्धि तथा कई और पहलुओं के बारे में भी जिन किसान संगठन के कार्यकर्ताओं ने अपना तीव्र प्रतिक्रिया व्यक्त की है। आज एक ऐतिहासिक दिन 26 नवेम्बर, आज के থেকে 1 বছর আগেই ভারতবর্ষের সবচেয়ে বড় আন্দোলন কৃষক আন্দোলন 1 বছরের সমাপ্তি হলো। যে আন্দোলনে কয়েক শত কৃষক শহীদ হয়েছেন, আত্মবলিদান করেছেন। বহু ঝড় ঝাপটা প্রতিকূল অবস্থার মধ্যেই 1 বছর তারা আন্দোলন করেছেন এবং সরকার বাধ্য হয়েছে এই আন্দোলনের ফলে তাদের কালা বিল প্রত্যাহার করতে। আমরা কর্পোরেট ক্লাসের স্বার্থে ভারত মোদির নেতৃত্বে সরকার 6 বছর ধরে চলছে এবং একটার পর একটা কালা বিল এনে
ভারতবর্ষের জনগণের স্বার্থ বিরোধী, ভারতবর্ষের জনগণের স্বার্থের বিরোধী কাজ করে চলছে। আমরা আমাদের বিভিন্ন গণসংগঠন এআইডিএসও, এআইডিএ, ডিওয়াইও, কেকেএমএস, মহিলা সাংস্কৃতিক সংগঠনের পক্ষ থেকে সংগ্রামী কৃষক ভাইদের আমরা অভিনন্দন জানাই এবং তারা আজও যে সরকারের প্রত্যাহারের সত্ত্বেও তালাক 21 2000 বিদ্যুৎ বিল 21 এর বিরুদ্ধে আজও আন্দোলন করে আসছে, এর জন্য আমরা তাদের অভিনন্দন জানাই। আজকেও তারা অনড়, যাতে এই আন্দোলন তাদের সমস্ত দাবিগুলি মীমাংসা না হওয়া পর্যন্ত তারা এই আন্দোলন চালিয়ে যাবেন, তার জন্য আমরা আরও তাদের সংগ্রামী অভিনন্দন জানাই। সারা দেশে কৃষকদের বিরুদ্ধে করা মিথ্যা মামলা অবিলম্বে প্রত্যাহার করতে হবে। আমাদের আন্দোলন চলছে, চলবে। জনবিরোধী বিদ্যুৎ বিল 2021 অবিলম্বে বাতিল করতে হবে। জনবিরোধী বিদ্যুৎ বিল 2021 অবিলম্বে বাতিল করতে হবে। কৃষক আন্দোলনের শহীদ পরিবারে ইতিমধ্যে যদিও নরেন্দ্র মোদী ঘোষণা করেছেন যে এই 3টি কৃষক আইন উনি প্রত্যাহার করে নেবেন, কিন্তু আমরা লক্ষ্য করেছি যে নরেন্দ্র মোদী শুধু প্রতিশ্রুতি দেন, একটার পর একটা অনেক প্রতিশ্রুতি দিয়েছেন, কিন্তু আমরা সেই প্রতিশ্রুতিতে আমরা আশ্বস্ত নই। আমরা বলছি যে এভাবে পার্লামেন্টের মাধ্যমে যে এই আইনটা পাশ করা হয়েছে, একইভাবে পার্লামেন্টের প্রসেসের মাধ্যমে এই আইন বাতিল করতে হবে। সুতরাং যতক্ষণ না পর্যন্ত পার্লামেন্টের মাধ্যমে আইন বাতিল না হবে এবং অন্যান্য যে দাবিগুলো আমরা উত্থাপন করছি সেটা পূরণ না হবে, ততদিন পর্যন্ত আন্দোলন চলবে এবং সেই দাবির পরিপ্রেক্ষিতে আজকে সমস্ত ভারতবর্ষব্যাপী সংগঠিত কৃষক মোর্চা এবং শ্রমিক সংগঠন ঐক্যবদ্ধভাবে আজকে আন্দোলন প্রতিবাদ করতে পারবে। ऐतिहासिक किसान आंदोलन के पहले वर्षपूर्ति के अवसर पर तथा कृषि कानून वापस लिए जाने पर प्रधानमंत्री की घोषणा के आधार पर क्षेत्र के विभिन्न वामपंथी संगठन, श्रमिक संगठन, कृषक, छात्र, युवा, महिला संगठन के मिलीजुली प्रयास से विशाल गण मिছিল कार्यक्रम आयोजित किया गया। क्षेत्र के नरसिंहतोला मैदान से यह जुलूस शिक्षक क्षेत्र के कई क्षेत्र का परिक्रमा किया और नाजिरपट्टी, प्रेमतोला अस्पताल रोड होते हुए रांगीरखाड़ी भाषा शहीद वेदी के सामने संपर्क करते हुए आम जनता को संबोधित भी किए गए और इस दिन कई पहलुओं पर आलोकपात किया गया। इस दिन के सभा में विद्युत बिल 2021 को रद्द किए जाने का मांग भी रखा गया। সংযুক্ত কিষাণ মোর্চা 1 বছর ধরে কেন্দ্রের বিজেপি সরকারের পাশ করা 3টি আইনের বিরুদ্ধে এবং বিদ্যুৎ বিল বাতিলের দাবিতে আন্দোলন করে আসছে। তাদের আন্দোলনের 1 বছর পূর্ণ হলো। এই আন্দোলনে প্রায় 750 জন কৃষক শহীদ হয়েছেন। বন্ধুগণ, আন্দোলনকে দমন করার জন্য নানাবিধ পন্থা অবলম্বন করেছেন নরেন্দ্র মোদী সরকার। লাঠি, গুলি, জল কামান, টিয়ার গ্যাস কোনো কিছু বাদ যায়নি। সমস্ত ভারতবর্ষ ঘুরে ঘুরে বলেছিলেন বিজেপি যদি ক্ষমতায় যায় তাহলে দেশে অভাব অনটন থাকবে না, গরিবের দুঃখ যন্ত্রণা থাকবে না, মূল্য বৃদ্ধি কমিয়ে আনা হবে, 100 দিনের মধ্যে মূল্য বৃদ্ধি কমিয়ে আনা হবে, বছরে 2 কোটি লোকের চাকরি দেওয়া হবে, এছাড়া বিদেশ থেকে কালো টাকা উদ্ধার করে প্রত্যেকের অ্যাকাউন্টে 15 লক্ষ টাকা করে দেওয়া হবে। এইভাবে বহু প্রতিশ্রুতি দিয়েছিলেন, কিন্তু আজকে এই 7 বছরে আমরা দেখতে পাচ্ছি তিনি কোনো প্রতিশ্রুতি রক্ষা করেননি, কোনো প্রতিশ্রুতি তিনি পালন করেননি। এটা আমরা 7 বছরে এটা দেখলাম। তাই কৃষকরা আন্দোলন থেকে সরছেন না। বন্ধুগণ, নরেন্দ্র মোদীকে বিশ্বাস করা যায় না, বিশ্বাসঘাতক। তাই কৃষকরা আন্দোলন থেকে সরছেন না, তারা আন্দোলন চালিয়ে যাচ্ছেন। তারা জানিয়ে দিয়েছেন, পরিষ্কারভাবে ঘোষণা করেছেন যে পার্লামেন্ট কর্তৃক এই 3টি কালো আইন বাতিল না হওয়া পর্যন্ত তারা আন্দোলন চালিয়ে যাবেন। বন্ধুগণ, কৃষকদের এই যে জয়, এই জয় ঐতিহাসিক জয়। বন্ধুগণ, এটাকে ঐতিহাসিক জয় বলতে হবে। কৃষকদের এই দীর্ঘ আন্দোলন, दीर्घस्थायी आंदोलन आरेकबार प्रमाण करलो। राज्य बीजेपी अनुसूचित जाति मोर्चा की ओर से हालाकांदी के जिला उपायुक्त रोहन कुमार झा को संबर्धना प्रदान कर सम्मानित किया गया। दोपहर 2 बजे राज्य भाजपा अनुसूचित जाति मोर्चा के कार्यनिर्वाही सदस्य रंजीत दास के नेतृत्व में एक प्रतिनिधि दल हालाकांदी के जिला उपायुक्त रोहन झा से मुलाकात कर उन्हें संबर्धना ज्ञापन किया और कई पहलुओं पर आलोकपात किए। हमारे एससी मोर्चा
স্টেট কমিটিটা অ্যাপ্রুভাল হয়েছে। আমিও এই স্টেট কমিটির এক্সিকিউটিভ মেম্বার। আজ প্রথম আমরা হাইলাকান্দির জেলা উপায়ুক্ত মাননীয় রূপম কুমার যার সঙ্গে সৌজন্যমূলক সাক্ষাৎ করলাম, আর বিশেষ কিছু আলোচনা হয়েছে সরকারের কিছু জিনিস নিয়ে। আর বিশেষ করে রূপম কুমার যা হাইলাকান্দিতে আসায় হাইলাকান্দির অনেকগুলো কাজ, মানে সরকারের অনেকগুলো উন্নয়নমূলক প্রকল্প সুষ্ঠুভাবে হচ্ছে, যেটা আমাদের দৃষ্টিভঙ্গিতে মানে বোঝা যায় খুব ভালো কাজ চালাচ্ছে। ওর জন্য মাননীয় জেলা উপায়ুক্তকে আমি এসসি মোর্চার পক্ষ থেকে ধন্যবাদ জানাই। আমি ধন্যবাদ জানাই রাজ্যের মুখ্যমন্ত্রী মাননীয় হিমন্ত বিশ্ব শর্মা মহাশয়কে। কারণ রোহন কুমার ঝার মতো একজন অভিজ্ঞ মানুষ হাইলাকান্দির জেলা উপায়ুক্তর দায়িত্ব নিয়েছে, ওর জন্য আমি ধন্যবাদ জানাচ্ছি। ওনাকে সংবর্ধনা দিয়েছেন। প্রথমবার যখন আসছি ওর জন্য ওনার সঙ্গে দেখা করলাম, আর আসামের প্রতীক চিহ্ন হিসেবে মানে গামছা দিয়ে ওনাকে একটা সংবর্ধনা আমরা দিলাম অফিসেই, জেলা উপায়ুক্তের কার্যালয়েই আমরা সংবর্ধনা দিয়েছি। আপনার সঙ্গে কে কে ছিলেন? আমার সঙ্গে ছিল মাটিজুড়ি পাইকান জিপির সভাপতি রাজেশ চন্দ্র রায়, আর ছিল হাইলাকান্দি জেলা এসসি মোর্চার জেলা সদস্য অপুর রায়। আচ্ছা, ধন্যবাদ। ধন্যবাদ আপনাকে। ওটা কাটুন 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 ওটা দুটা দেখুন। समाचारों के अंत में बराक वार्ता की सुर्खियां एक बार फिर। हाल ही में लखीमपुर विधानसभा केंद्र के जुजुंग पहाड़ कालभाट के नीचे से बरामद हुए एलईडी बम संकर्षण से जुड़े 4 आरोपियों को पुलिस प्रशासन ने किया गिरफ्तार। चल रही है कानूनी कार्रवाई। कछार के जिला उपायुक्त कीर्ति जोली तथा हैंडलूम संस्थान के वरिष्ठ कार्यकर्ताओं की मौजूदगी में आनुष्ठानिक तौर पर शुरू हुआ 3 दिवसीय हस्ततांत मेला। कृषि कानून रद्द किए जाने के मुद्दे को लेकर कई किसान संगठन के उद्योग से शिलचर शहर में निकाला गया विक्षोभ रैली। किसानों की मांगों की आपूर्ति का किया गया अपील। पूरे देश के साथ संगति रखते हुए लामनी क्षेत्र में भी पालन किया गया विश्व नारी निर्यातन विरोधी दिवस। आयोजित किया गया जागरूकतामूलक सभा। महिलाओं को जागरूक होने का किया गया अपील। संविधान दिवस के अवसर पर संविधान प्रणेता बाबा साहब राव अम्बेडकर के प्रतिमूर्ति पर किया गया श्रद्धांजलि। आयोजित किए गए कई कार्यक्रम। करीमगंज जिले में छाई खुशी की माहौल। बेकार युवक युवतियों को स्वनिर्भर किए जाने के उद्देश्य से कछार जिले में आयोजित हुआ दक्षता विकास संबंधित कार्यशाला संकल्प। जिला उपायुक्त ने सभी स्तर के युवा वर्ग को सहयोग का किया अपील। अब तक की बराक वार्ता में बस इतना ही। नमस्कार।